हेलो नमस्ते प्रणाम हर हर महादेव। हम आप सबके भाई बानी दीपक दीपांशु। तो आप सभी के स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल में दीपक दीपांशु राइटर में। तो रउआ लोग कैसन बानी? आप लोग एकदम मस्त रही, स्वस्थ रही और एकदम व्यस्त रही जा। तो आज हम रउआ सब खातिर नया साल 2025 में आज 2 जनवरी ह। तो आज रउआ सब खातिर बहुत ही एकदम ब्लास्ट गाना, बहुत ही एकदम बढ़िया एगो होली के गाना दे तनी एकदम शुरुआते जनवरी में। तो चढ़ते जनवरी आवते नया साल में रउआ सबके एगो बहुत ही एकदम दर्दनाक होली के गाना आज बेरा हम लेकर के आइल बनी। बहुत ही एकदम प्यारा सा गाना बाटे। देवर भाभी के मैटर ह, देवर भौजाई के मैटर ह, होली मैटर 2025। तर्ज बा सोनावा सलामत रहे। सोनावा सलामत रहे प्रमोद भैया के गाना पर ही गाना लिखले बानी, लेकिन उ गाना सिंगल रहे। इ गाना के डिबेट हम बनैले बानी। पहले लड़की के लाइन बा, फिर लड़का के लाइन बाटे। जहाँ 2 बार लिखल बा, आप लोग खुद समझदार बानी, समझ जाइब जा। तो चलिए, अभी तक ले जे भी भाई हमारे चैनल के सब्सक्राइब निखन के लिए प्लीज आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली, ताकि जो भी वीडियो लेकर के आई नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे, ताकि आप सब उस वीडियो को देख सकी जा, सुन सकी जा। और वीडियो अच्छा लगी तो भैया प्लीज वो सबसे रिक्वेस्ट बा, आग्रह बा, विनती बा कि भैया अपने भाई आप लोग दीपक दीपांशु के और इस चैनल के दीपक दीपांशु राइटर जो चैनल बा, इस चैनल के आप लोग अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद प्यार दुलार आप लोग जरूर देहब जा। काहे कि भैया वो सब खातिर मेहनत करना, तो मेहनत के बदौलत में बस वो सबसे एक एक लाइक और एक एक कमेंट आप लोग से कहीं ना करे के प्लीज आप लोग भाई खातिर जब इतना फ्री में लिखा तनी, तो आप लोग प्लीज सपोर्ट करी जा, लाइक कमेंट आप लोग जरूर करी जा। काहे कि यूट्यूब पर आदमी ऐसे ही ना डालता रहे। तो और वह सब खातिर इतना मेहनत करना, तब ये वह सबसे आग्रह बा कि आप लोग जरूर सपोर्ट करी जा। और जे भी भाई के हमनी से भोजपुरी के जे भी भाई मानत हुई हैं, जानत हुई हैं, भोजपुरी से जेकरा भी भैया के लगाव हो कि प्लीज आप लोग से रिक्वेस्ट बा, वो भाई के पास ये वीडियो आप लोग जरूर शेयर करब जा और लाइक शेयर आप लोग जरूर करवाइब जा, चैनल के सब्सक्राइब करवाइब जा। और कमेंट करके आप लोग के बतावे के भी कि गाना लिखले कैसन बानी, मैटर कैसन लागल, वीडियो कैसा लागल, आप लोग के जरूर ये भी बतलावे के बाटे कि हाँ माने कैसन लिखले बानी, लिखे आवता कि ना। प्लीज आप लोग से यही आग्रह बा, विनती बा कि आप लोग जरूर करब जा। और जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे को होखे, म्यूजिक कंपोज करवावे को होखे, म्यूजिक बनवावे को होखे, तो भाई हमारे नंबर पे कॉल व्हाट्सएप के जरिए संपर्क कर सकतान। हमारा नंबर वीडियो में और डिस्क्रिप्शन बॉक्स में भी मिल जाई, आप लोग वहां से हमसे संपर्क कर सकतानी जा। कम खर्च में बेस्ट काम मिली। एक बार आप लोग सेवा के मौका जरूर दी जा, आप लोग जुड़ के एक बार काम जरूर करी जा, एकदम बढ़िया काम मिली। आ काम यदि पसंद ना आई तो भैया प्लीज आप लोग कहीं से भी करवा सकिनी जा, कोनो दिक्कत नहीं है। जैसे कि है होली का मैटर इतना बढ़िया बा, इतना मस्त दर्दनाक गाना लिखले बनी कि आप लोग सुनब जाता कहब जा कि हाँ गाना लिखले बा भाई। और जे भाई में जेकरा भाई में आवाज में दम हुई, भाई गईहन म्यूजिक बढ़िया से एकदम बढ़िया करवाई है, तो बढ़िया बाज जाई। तो चलिए, और वो सबके ज्यादा देर ना करते हुए, हम ज्यादा समय ना लेते हुए, हमें मुखड़ा के डमी करके सुनावतनी। देवर भाभी के मैटर बा, होली मैटर 2025। तर्ज बा सोनवा सलामत रहे, प्रमोद भैया के गाना पर बा, लेकिन ये गाना हम डिबेट लिखले बानी। तो चली रहो सबके हम गा के सुनावतानी। लड़की के लाइन बा कि देखो तो नि देवरू का आइल बा बेचाए, पैसा से ले लो चाहे बरोबर चिल्लाए। 2 बार बा कि देखो तो नि देवरू का आइल बा बेचाए, पैसा से ले लो चाहे बरोबर चिल्लाए। मरद में हरारू सभे किन किन घरे ले जाता। तो लड़का के लाइन बा, लड़का कहता कि होली में चोली है भौजी, धान से बरोबर बेचाता। होली में चोली है भौजी, धान से बरोबर बेचाता। दे दीसी आए बाबा, हीरावा सलामत रहे। वही गाना पर ही गाना लिखले बानी, होली के मैटर बनैले बानी।
तो आप लोग के कैसा लागल आप लोग कमेंट करके जरूर बतलाइब जा कि मुखड़ा कैसन लिखले बानी और ई गाना वीडियो कैसन बा। आप लोग कमेंट करके जरूर बतलाइब जा। और जे भी भाई का हमारे से पर्सनल काम करवावे के होखी भाई कॉल व्हाट्सएप के जरिए हमसे संपर्क करके गाना लिखवा सकतारन, म्यूजिक बनवा सकतारन। चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरिया समाज, जय हो माँ सरस्वती।